न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन म नइ थमत हे पथराव के सिलसिला। नागपुर रेल मंडल के रेवराल स्टेशन कना होइस पथराव। कोच C7 के विंडो के टूटिस शीशा। लगातार होवत ए तरह के घटना ले सुरक्षा ऊपर उठत हे सवाल। दुर्ग कलेक्टर पुष्पेंद्र कुमार मीणा ह स्थानीय राजस्व अमला के काम के समीक्षा के दौरान पटवारी मन के बारे म शिकायत मिले म छह पटवारी ल करिस सस्पेंड। समय म काम नइ करे अउ लापरवाही बरते म करे गइस कार्रवाई। कवर्धा के निजी गुरुकुल पब्लिक स्कूल म 4 बछर के मासूम संग दुष्कर्म के मामला म स्कूल के दू शिक्षिका सोनाली पात्रा अउ अंजना किन्नौर ल करे गइस गिरफ्तार। बस कंडक्टर अउ प्रिंसिपल पहिली ही जा चुके हे जेल, डायरेक्टर ऊपर भी हो सकत हे कार्रवाई। रायपुर संतोषी नगर इलाका ले लगे बृज नगर म लव मैरिज करे दूल्हा दुल्हन के 2 दिन बाद रिसेप्शन के दिन बंद कमरा म मिलिस लाश। पति पत्नी के बीच विवाद म घटना होए के हे आशंका, जांच म जुटिस पुलिस। बालोद गुंडरदेही थाना क्षेत्र के ग्राम खप्परवाड़ा कना ट्रक ह कार ल मारिस टक्कर। दर्दनाक सड़क हादसा म चार लोगन के होइस मौत। रायपुर ले देर रात टैक्सी ले लौटत बेरा सलूजा परिवार के संग होइस हादसा। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र मंगला के अभिषेक विहार म एक्स आर्मी के पत्नी ल ट्रैवल एजेंट ह एसआई बनाए के झांसा दे के 14 लाख के करिस ठगी। महिला के वापस पैसा मांगे म मोबाइल बंद कर होइस फरार। रायपुर के तात्यापारा चौक म खंडहर के खुदाई के दौरान मिले तिजोरी के मिलिस मालकिन। लॉकर ल खोले पहुंचिस महिला काजल जादवानी। लोगन के धड़कन होइस तेज, हालांकि लॉकर के अंदर नइ रहिस कोई सामग्री। बिलासपुर पचपेड़ी थाना इलाका के पामगढ़ अंतर्गत हैडसपुर गांव म युवक युवती भाग के करिस शादी। ठिकाना पता चले म नाराज लड़की पक्ष के लोगन जम के बरसाइस लाठी डंडा, हंसिया अउ कुल्हाड़ी। मारपीट म दूनों पक्ष के लोगन घायल। गौरेला पेंड्रा मरवाही के बहुचर्चित मरवाही अउ साल्हेकोटा नेचर कैंप म होए लाखों के घोटाला मामला म तीन डिप्टी रेंजर ल करे गइस निलंबित। नेचर कैंप म 42 लाख के होए रिहिस घोटाला। मास्टरमाइंड बीट गार्ड पहिली ही हो चुके हे निलंबित। बेमेतरा म मोर आवास मोर अधिकार के तहत भाजपा ह करिस जंगी प्रदर्शन। पूर्व मंत्री प्रेम प्रकाश पांडे के नेतृत्व म संसदीय सचिव गुरुदयाल बंजारे के निवास के करे गइस घेराव। पुलिस अउ प्रदर्शनकारी के बीच जम के होइस झूमा झपटी। ये दौरान पूर्व मंत्री दयाल दास बघेल, विधायक लाभचंद बाफना, अवधेश चंदेल, लखन साहू अउ पूर्व संसदीय सचिव जगजीवन खरे, विकास दयावंत धर बांधे रहिन मौजूद। सीतापुर शिव मंदिर कना विशाल पंडाल म आयोजित होवइया 8 दिवसीय संगीतमय भागवत कथा के भव्य कलश यात्रा के संग होइस शुरुआत। ये दौरान शिव मंदिर ले बाजा गाजा के संग निकले कलश शोभा यात्रा नगर भ्रमण करत गायत्री मंदिर, हनुमान मंदिर, शहीद भगत सिंह चौक होवत कथा पंडाल म आके होइस विसर्जित। कथावाचक श्रद्धेय पंडित अवधेश तिवारी महाराज के नगर म होइस भव्य स्वागत। पंडित जी ह 21 फरवरी ले 1 मार्च तक कराही कथा के रसपान। बिलासपुर सीपत तहसील कोटवार संघ द्वारा कोटवार मन के मूलभूत समस्या के निराकरण नइ होए के कारण प्रांतीय संघर्ष समिति के आह्वान म 23 फरवरी के तहसील मुख्यालय म एक दिवसीय करही धरना अउ वादा निभाव रैली के आयोजन। सामुदायिक भवन सीपत म रैली निकालत मुख्यमंत्री के नांव तहसीलदार ल सौंपही ज्ञापन। संघ के सदस्य मन तहसीलदार माया अंचल अउ थाना म प्रभार म मौजूद एएसआई युगल शर्मा ल ज्ञापन सौंप के दिहिस जानकारी। सीपत तहसील कोटवार संघ के अध्यक्ष भूलन दास मानिकपुरी अउ कोषाध्यक्ष द्वारिका दास मानिकपुरी ह दिहिस आयोजन के जानकारी। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल विश्वा भूषण हरिचंदन पहुंचिस रायपुर। एयरपोर्ट म सीएम बघेल करिस स्वागत। गार्ड ऑफ ऑनर के बाद राज्यपाल ल लाए गइस राजभवन। गुरुवार के राजभवन के दरबार हॉल म होही शपथ ग्रहण समारोह। दुर्ग भिलाई स्टील प्लांट म अचानक लगिस भीषण आगी। आरएमपी 2 के लाइम यूनिट के चूना भट्ठी म आगी लगे ले विभाग म मचिस अफरा तफरी। आगी लगे के कारण अब तक नइ हो पाए हे स्पष्ट। दमकल के चार गाड़ी आगी म पाइस काबू। बिलासपुर जीआरपी के एंटी क्राइम टीम ह दू युवक ल 23 किलो गांजा के साथ करिस गिरफ्तार। गांजा ल उड़ीसा से प्रयागराज लेके जावत रहिन आरोपी। दुनों आरोपी अमित बत्रा अउ विजय बत्रा सिकबन बिसक कातक रायगढ़ उड़ीसा के हे निवासी। अखिल भारतीय अनुसूचित जाति विभाग कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष राजेश लिलोठिया के अनुशंसा म अरविंद लहरिया ल देहे गइस छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी अनुसूचित जाति विभाग के प्रदेश संयोजक के जिम्मेदारी। अरविंद कहिस, कांग्रेस सरकार गांव, गरीब अउ किसान के हितैषी, सब्बो वर्ग के रखथे ख्याल। सरकार के योजना ल जन-जन तक बगराना जरूरी। अरविंद ह पार्टी के प्रति आस्था प्रकट करत हुए जताइस विश्वास, शीर्ष नेतृत्व के प्रति जताइस आभार। सीपत मस्तूरी विधानसभा के कांग्रेस कार्यकर्ता मन बधाई देवत उज्जवल भविष्य के करिन कामना। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।